कबीर जी महाराज को प्रसंग है। निर्गुण भक्ति का महान आचार्य हुआ कबीर साहब, काशी के मायने प्रगट हुआ। और बे मानवता को संदेश दियो, मिनखां ने समझाया, भरम हूं, पाखंड हूं, अंधविश्वास हूं बारे काढ़िया। रामानंद जी का शिष्य। तो महात्मा कहवे, हाँ, एक काशीपुर का वासी था, एक काशीपुर का वासी था, एक काशीपुर का वासी था। आओ जात जलावा नाम कबीर सा। जात जलावा नाम कबीर सा। जग से रेवे उदासी का वो। जग से रेवे उदासी था, एक काशीपुर का वासी था। बोले राम जी महाराज की जय हो। के काशीपुर का वासी था, जात जलावा नाम कबीर सा, जग से रहे उदासी का। के भाई कबीर जी महाराज, वे तो निर्गुण का आचार्य हैं। जीवां ने चेताने वास्ते, जीवां के उद्धार वास्ते, सच्चाई को प्रचार प्रसार करने, झूठ ने मिटाण वास्ते ही धरातल पर आया। पर पहचान के तौर पर कि भाई कुण? के काशी का जलावा, नाम कबीर सा। बाकी बां कोई जाति पाति, अमीरी गरीबी, छोटे बड़े को कोई भेद नहीं हो। वे तो सबको खंडन करियो एक ही बात की कि भाई सब में ही राम जी है। सब घट मेरा साइयां, खाली घट नहीं कोई। अरे बलिहारी है उस घट की, जिन घट में प्रगट हो। वे काशी के मायने लोगां ने समझावता, कहवता कि भाई झूठ ने त्यागो और साच ने ग्रहण करो। राम जी आपां सब में है। अमीर है तो बीं में भी राम जी है, गरीब में भी राम जी है, जीव जंतु जानवरां में भी राम जी है। तो काशी के मांय लोग कहवता कबीर जी ने, बोले महाराज, थे संत बणगा, सत्संगां करो, लोगां ने चेताओ, पण थांका गुरु कुण है? बे टेम के मायने कबीर जी महाराज बाने कियो, सा म्हारा गुरु है रामानंद जी महाराज। तो कांई के रामानंद जी महाराज कबीर जी महाराज हूं पहली थोड़ो भेदभाव करता। रामानंद जी कहवता कि छोटी जाति का लोग है नी, जकां को मुंडो कोनी देखूं। फिर वे कांई करता, पड़दो राखता आडो। कोई भी छोटी जाति के ने वे उपदेश कोनी देता, चेलो कोनी बणाता। जरा काशी के मांय लोग भेळा होर गया रामानंद जी महाराज कन और जार कियो, बापजी थे म्हाने तो कहो कि हूं चेलो कोनी बणाऊं थाने, ए छोटी जाति वाळां का मुंडो कोनी देखूं। कबीर जी तो बत जुलावां के घरां है, ए थे कबीर जी ने उपदेश कियां दिया? रामानंद जी कह रे, मैं तो कोई कबीर जी ने देख्यो न कोई जाणूं कियो। क्यों जरा वो कहे नी कि म्हारा गुरु रामानंद जी। बी टेम के मायने रामानंद जी महाराज आपका चेला ने भेज्या, भाई जाओ कबीर ने बुलार ल्याओ। तो चेला गया कबीर जी महाराज ने आर कियो, थाने गुरु जी याद करिया रामानंद जी महाराज। कबीर जी महाराज कियो, ठीक है भाई, मैं आऊं। अब रामानंद जी कांई मनसा भक्ति करता, मन के मायने भगवान के बे श्रृंगार करांता, हिनान करांता, कपड़ा पहरांता, भोग लगांता। आडो पड़दो। अनु कबीर जी महाराज आर बी पड़दे कने बैठगा कि भाई गुरु जी ये जगह माला फेर आपका उठी जण बात करां। अनु कांई के रामानंद जी महाराज जल्दबाजी में दे दाग मायने बे भगवान ने हिनान कराई जो कपड़ा पहराणा भूल गया। कि वो कबीर और जी हीदो ही भोग लगान ढूक गया, जरा पर्दे के बाहरले छेड़े कबीर जी बैठा और बैठा ही रामानंद जी महाराज ने के, महाराज, कपड़ा तो पहराइयो पहली, भोग तो पछे लगाइयो। अर के रामानंद जी हाथों हाथ पर्दो डोढो करियो, भाई भूलगा जाति पाति, छोटो बड़ो सब। क्यों के मन की बात हमजगा। रामानंद जी कियो रे, यान को कुण है जो आपने मन की बात हमजगो? भाई आ तो आपां तो मन में प्लान, मनसा भक्ति करे। बी टेम रामानंद जी महाराज पूछे कबीर जी ने, भाई तू कुण है? कि मैं आपको चेलो कबीर। रामानंद जी महाराज कह रे, पहली बात तो आ, हूं तने चेलो बणायो कद? कबीर जी महाराज के, बापजी याद करो, एक दिन पंचगंगा घाट पर सुबह को टाइम 4 बजे को, अंधेरी रात, अर थे घाट पर न्हाणे वास्ते आया, जरा एक पेड़ियां पर टाबर कोनी होगा। ए थांकी ठोकर लागी, जण थे बींके माथे हाथ मेल कांई कियो? रामानंद जी महाराज याद करियो, याद आयो, बोले, टाबर तो हो अर म्हारी ठोकर भी लागी अंधेरे में। जण मैं बींके माथे हाथ मेल कियो, बेटा राम राम कर। तो जण ओ ही तो उपदेश है भाई, राम नाम कोई मोटो उपदेश है कांई धरती पर? यदि है तो थे बता दियो। तो राम नाम तो बड़ो कोई उपदेश कोनी है, सारांश वही है सब शास्त्रां को भी कि भाई राम राम करो। रामानंद जी महाराज के भाई है तो हरी, तो मैं तो बी दिन थाने गुरु मान लिया। अब रामानंद जी महाराज के मन में वो भेद हो नी, छोटी और मोटी जाति, बाकी संसार के मांय एक पहचान है। आ दुनियादारी का भाव है। राम जी के सामने कोई छोटो मोटो, अमीर गरीब कोई नहीं है। राम जी के सामने तो छोटो वो है जो पाप करे। राम जी के सामने तो छोटो, छोटे को मतलब जो आपां कहां नीचो। राम जी के सामने तो नीच वो है जो कुकर्म करे, पाप करे, मलिन कर्म करे, जीवां की हत्या करे, निर्दयी को भाव राखे, महात्मा के वो नीच श्रेणी को है। और ऊंचो कुण है? जो दया को भाव राखे, सेवा करे, राम जी पर विश्वास राखे, प्रेम भाव राखे, वो सब ऊंचो है, शिरोमणि। अब कबीर जी महाराज काशी के मायने भजन करता, साच को प्रचार करता और झूठ को खंडन करता। पण आ दुनिया यान के केवे, साधु भाई चोर चांदणो नी चावे। चोर कदे ही चांदणो कोनी चावे, बे तो आ ई चावे कि रोजीनी अमावस ऊभो करे। चोर कदे ही कोनी चावे पूनम आवे। झूठा लोग है नी, बे आ कदे ही कोनी चावे के साचोड़ो करे आवे। क्यों बांने ठा साचोड़ो आयगो तो आपणी दुकान बंद हुई जी। कई बांका विरोधी होगा, भेळा होगा, कियो रे, ओ रे, जणा आपणी दुकान बंद हुई, करां कांई। महात्मा कहवे, हाँ, 5-25, 5-25 आप बस राखे, 5-25 आप बस राखे। पकड़्यो मन मेवासी का, पकड़्यो मन मेवासी का। आओ माया मान बड़ाई ओ त्यागी, माया मान बड़ाई त्यागी। मिलगा राम अविनाशी का वो, मिलगा राम अविनाशी का। एक काशीपुर का वासी था, एक काशीपुर का वासी था। जात जलावां नाम कबीर सा। जात जलावां नाम कबीर सा। जग से रेवे उदासी का वो। जग से रेवे उदासी का। एक काशीपुर का वासी था, एक काशीपुर का वासी था। बोले राम जी महाराज की जय हो। के 5-25 आप बस राखे, पकड़ियो मन मेवासी का। वे तो पांच तत्व है, 25 प्रकृति, विषय वासना ने कब्जे में कर राम राम करी। देखो, विषय वासना ने कब्जे में कर राम राम करी नी, बींकी झूठ की गरज कोनी हुवे, चाहे मुलक पूरी नाराज हुवे तो हुवे। राजी तो कुण राखणो चाहे, स्वार्थ हुई जणा राजी राखणा चाहे। आ नी करे नट जावे, करे मना कर दे, हैं? करे कुतर काटाणे को नाम काम पड़े, रियान का कही जी, तू बीं दिन इयां कियो म्हाने। जरा आपां तो कांई दुनियादारी में रह्या जगह ना, आपां तो कई चीजां देखणी पड़े। भाई, कोई हड़ाहड़ झूठ बोलतो होवे तो आपां कांई का, कुण कहवे रे यार को मुंडो हो जा। पण वे संता, साधु वे सो साची देवे बताय, कबीर के टूटे के संदे किया बिना दिल का भरम नहीं जाय। कबीर जी महाराज तो कहता कि भाई, साच बिना साईं नहीं मिले, भावे भेष बनाय। दादू जी महाराज भी फरमाया कि सच्चाई नहीं है जठे ताईं राम जी कोनी भाई। राम जी तो बठे जठे सच्चाई है। अब हगळा लोग जका पाखंडी भेळा हुया, कियो रे कीं तो करो नी, ओ आपणी दुकान बंद कराए। कियो भाई, इयां है, इने गांव बारे काढो। तो गांव बारे तो आपां कियां काढां भाई, राजा काढ सके, आपणी कांई हिम्मत जो गांव के बारे काढां। ए राजा आपणे कहणे हूं काढे कोनी। तो जणा कांई करां? कई चालाक आदमी, होशियार आदमी भेळा होया के इयान को काम करो, ईंको भूंडो लगा दियो जो वो मत ही हटो। जाणतो रे, हरमा मरतो जाई जाई। तो भूंडी लागे कियां? गुरु रामानंद जी महाराज के भंडारे का निमंत्रण चारूं मेर फैला दिया। बोले कबीर जी महाराज जिका भंडारो करी गुरु महाराज। नूता दे दिया, अब थांटा नूतो जी जको आवे जीमण। कबीर जी ने ठा ई कोनी, कबीर जी छाने छाने नूता दे दिया। अब लोगां की भीड़ आणी हरू हुई कबीर जी के घरां। सुबह को टाइम, अर कबीर जी नहाणे वास्ते जावे, सामा भीड़ मिली। कबीर जी बाने पूछ्यो, आज भाई भेळा हुई हुई गलडा हो नी? के बापजी आवां कांई, म्हाने नूतो दियोड़ो, गुरु महाराज को भंडारो कोनी होए। कबीर जी बात ने ओळख लियो, कह नी, मन की लखे सो मानवी, तन की लखे सो साध। तन और मन दोनां की लखे मता अगम अगाध। मन की लखे सो मानवी, तन की लखे सो साध। अरे तन और मन दोन्यां की लखे उसका तो मता अगम अगाध। मन की बात हमज जावे वो मिनख होवे, मन की यानी कोई मोळो बैठो रहे नी, तो मिनख होवे जो हमज जावे कि भाई ईं कीं न कीं दुख है। अब आगलो मोळो बैठो भी खाखा में गिलगिलियां करे, वो तो पागल ही तो पशु है, मिनख थोड़ी है। मिनख तो आगले की स्थिति देख कर हमज जाणो चाहिए, हैं? और तन की लखे सो साध, तन मन दोन्यां की लखे उसका मता अगम अगाध। और भक्ति को प्रभाव कबीर जी हमजगा, बोले भाई, ए तो हगळो काम आपां हूं नाराज है जका लोगां को। पण आपने कांई करणो, नाराज है तो आपने तो राम जी राजी रहे, जिते कांई टेंशन दूजा ने। अर किया भी करे, जगत चाहे कत्ती राजी है, जे राम जी नाराज होगो नी, तो पर दुनिया भले कत्ती राजी रहो, कीं कोनी। अर जे राम जी राजी है, जणा पर पूरी जगत आपणी दुश्मन होगी, तो बाल ही बांको नी कर सके। कबीर जी तो गया, नहा धोर घरां तो कोनी गया, क्यों घरां चालां कोनी, भीड़ भेळी होड़ी और कई तरह का भेळा होयोड़ा है। आपां तो शाम का घरां चालां, जत्ते जीमण आळो जाणे अर जीमण आळो जाणे। भाई नूता आपां दिया ही कोनी, जरा आपां दुख पावां ही क्यों? जको नूता दिया नी बीने होच है। गांव के बारे एकांत में बैठ अर ध्यान लगा दियो, भगवान, तू ही तो है जीमण आळो और तू ही है जीमण आळो। अर नी तू मने बता, हगळां मांय भेळे तो तू ही बैठो है, बे जत्ता भी जीमण ने आया नी बां मांय तू ही है, दूजो कोई कोनी। अर कहवे भी, ऐसो खेल रच्यो मेरे दाता, जहां देखूं वहां तू ही तू। मने तो हगळा में तू ही तू दिखे, नूता देण आळा में ही तू, अर जीमण ने आण आळा में भी तू। तो फेर जीमण आळो भारो ही तन्ने ही है। और कहवे भगत की रक्षा वास्ते, संतों की रक्षा वास्ते भगवान है जका बिणजारे को रूप धारण कर बाळद लेर बठे आया। अर वा भीड़ भेळी होड़ी नी, बाने ओरूं हामी हाथा जोड़ी करी भगवान की, कबीर जी ने कीज्यो मती, म्हारे कांई दो चार टेंडर लियोड़ा तो मोड़ो हो। बढ़िया भंडारो संपूर्ण करियो, आयोड़ा ने दक्षिणा दी, चादरां दी, लोग भीड़ हुया नी, जरा यां चार गुणा शोभा बत्ती करी भाई रे, चेलो हुवे जणा तो कबीर जी ज्यान को। यान के गुरु महाराज को अत्तो बड़ो भंडारो आज ताईं ना तो कोई करियो और ना आगे कोई हुवे। अबे भूंडी लगाण आळा लार निकळे, निकळगा, क्यों धणी राम जी पक्ष में हुवे नी, जत्ते कीं कोनी हुवे। ई वास्ते तो क्या करे, राजी राम जी ने राख, वो राजी रहे जणा बेड़ो पार। तो कहे, 5-25 आब बस राखे, पकड़ियो मन मेवासी का, मान बढ़ाई शोभा त्यागी, अर बे मिलगा राम अविनाशी का। बाने कोई मान सम्मान अपमान की परवाह कोनी। साची बात कहता, चाहे हिंदू मुस्लिम हो, चाहे अमीर गरीब हो, किसी जाति को हो, वे तो आ ई कहता, जात जात के पावणो, अरु जात जात के जाय, साधु जात अजात है, वा भाव देखे उण घर जाय। कि भाई साधु और आगलो जाति देखे नी, वो साधु कोनी। यदि संत भी बणगा, अर फेर भी चेलो बणावे तो भी पूछे कुण है, कांई है, कियां है। जाति देख कर उपदेश देवे, जाति देख कर घरां जावे तो वो साधु कोनी है। क्यों कि जाति देख्या करे दुनियादारी का लोग। आपां बार बरात में कोई गाम में जावां नी दूजे में, जरा आपां किसी भी जाति का, जरा आपां आपणे बारे में पूछां, भाई फलाणी जाति का घर है कांई थां गाम में? कोई कह जी ना है, आपां राजी हुवां, देखो आपणा ही भाई बंद है। जात जात के पावणो और जात जात के जाय। साधु तो जात अजात है, संतां की तो कोई जाति ही कोनी, बे तो अजात है। बे कुण आळे घरां जाय? बे भाव और प्रेम होई नी, बांके घरां जाय, चाहे कोई जाति का है। संतां को आदर बठे ही होई जठे प्रेम भाव। प्रेम भाव नी हुवे जठे चाहे भाईबंद है नी तो वैल्यू नी समझी, संत बठे कदी कोनी जावे। जरा कबीर साहब कांई कहवे? सुर नर मुनि जन और ऋषिवर, सुर नर मुनि जन और ऋषिवर। बांछे मरण सन्यासी का। मरण सन्यासी का। काशी तज कर चल्या मगर में। काशी तज कर चल्या मगर में। ऐसा दृढ़ विश्वासी का वो, ऐसा दृढ़ विश्वासी था एक। काशीपुर का वासी था एक। काशीपुर का वासी था। जात जलावां वो नाम कबीर सा। जात जलावां नाम कबीर सा। जग से रेवे उदासी का वो। जग से रेवे उदासी था। एक काशीपुर का वासी था। बोलो राम जी महाराज। जय हो। तो कबीर जी महाराज एकदम सीधो सरल उपाय बतायो कि भाई घर गृहस्थी में रेवे जकां को तो सीधो उपाय ओ ही है कि बुरो कोई को करणो ही नहीं। पहली बात आ है कि भलो करो। अब कोई कह दी भाई माऊं भलो हुवे कोनी। जरा महात्मा कियो कि भलो नी हुवे तो मत करो, पण बदले में बुरो तो मत करो। जे कोई किया करे नी भई, कुसंगत तो बिगड़ जे नी कोई टाबर जके ने घर का कांई कहे रे, तने हाथ जोड़ां कमाई मत जे, पण खाडा तो मत खोद। हैं? ए माऊं कहूं भरीजे ताणा। भाई तू म्हाने कमार नी घाले तो ठीक है, पण बत्ता खाडा तो मत कर। जरा संत कहवे कि थाऊं भलो नी हुवे तो मत करो, पण बदले में बुरो करणो तो छोड़ो। जो है जिस्या तो रह जावां। अर जे बदले में बुरा घणा करिया तो बेऊं भूंडा हो जावां। पर महापुरुष कियो भी हो, सास सास में नाम लेवो। कबीर जी महाराज इसका विशेष तौर हूं इस शरीर ने ब्रह्मांड मान्यो। ईंके मांयने आत्मा राम विराजमान है, बे कियो कि ओई भगवान है, ओई राम जी। बारे जाणे की जरूरत ही कोनी, मांयने बैठो जके ने ओळख लियो तो राम जी ने ओळख लियो। नहीं तो बे किया करे कि भाई, ये निर्गुण का आचार्य है, जका थोड़ा मूर्ति पूजा का विरोधी है। बे विरोधी को मतलब कांई हो? बे सरल मार्ग बतायो, आज तो सुविधा घणी, आज साधन घणो। आज अबार 1000 कोस आंतरे यदि कठी वो जाणो चावे दर्शन करने तो गाड़ी में बैठियो और थोड़ी देर में पूग जाए। हैं? यान की पल्ले ना आए, जाणो चावे तो 2-3 घंटा में हजारों किलोमीटर जाणतो रहे। अब पहले यान को आज आपां अठे बैठा जगन्नाथपुरी जाणो तो 5000 आंता 2-2 महीना लागे। ना लोगां कने पैसो होतो, ना कोई लारे सुविधा, चल्यो जावे तो लारे घर की रुखाळी कुण करे? पाछा आवे तो घर कोन रहतो। तो पहली को टाइम हो, बी टाइम ने देखते हुए बे कबीर जी महाराज कहता कि थे घरां बैठा ही ई मन ने मान लियो, कंट्रोल कर लियो, मांय बैठो जके ने ओळख लियो, थाने कठी जाणे की जरूरत ही कोनी। आज को तो समय अलग है। निया अब कुंभ आळो मेळो भरीज्यो, कई जगह आपां देखियो, एमपी मां यान का जगह बेटो और बींदणी, टाबरां ने हाडू और हगळा हाळियां हाथे की परार बूढ़ी मां जकी ने ताळे में गेर कसार बणार मांय मेल दी और एक मटकी मेल दी पाणी। हैं? अर बठे कुंभ में नावे, पाणी देवे, भगवान कल्याण कर दी। डोकरी कमरे में ताळो दियो। 5-4 दिन हूं बोबा ही नी मांय भूखा मरती, कसार भावे के बठे बूढ़ी रे नो कसार। जरा पाड़ोसी कियो रे है कांई, पाड़ोसी कोई का ताळा तोड़े जणा थांटा हमार कै स्कूल हुई जी। जरा बी डोकरी की बेटी ही जिकी का नंबर, कोई फोन करिया बुलाए, बा आर ताळा तोड़ देख्यो आगे डोकरी। पुलिस बान पकड़ ल्याई, कियो जर के मैं तो कसा राह गया, मैं तो कुंभ गया हो, घणा साल आयो है। अरे घणा साल आयो, आ मरीजां दीनी जलम दियो जकी तीरथ नहाओ, पण आपां तीरथ नहावां कीं चोखो काम करां नी, जणा नहायोड़ो फायदो। हैं? भाई खेत बावां, बाणो जोईजे, आपणो कर्म में किसान हां, पण हुलियोड़ो धान बाजी जण कियां होगी? अब धान हुलियोड़ो और मुंटिया मुंटिया उरे, कोई पाले जगह कही, तू तो मारे आडी जे। अरे आडी जे कहेंगे, वो तो थोथो धान उगे कोनी मारे। तो बा ई बात है, तीरथ करने जावां, यदि आपां माँ बाप की सेवा कोनी करां, कोई भलो काम कोनी करां, तो वो तीरथ नहायोड़ो कोई मतलब कोनी। कबीर साहब कांई कियो कि तीरथ करने मैं गई दिल कपटी मन चोर, अरे गया तो पाप छोड़न ने, नोमण लिया। अब जावां तो पाप छोड़न ने, ए चुगलियां बत्ती हरू कर जा। तो भी तेरे तो फायदो कोनी। ए वास्ते मैं कहूं था कि भाई सुधर जावां, भलो काम कर लेवां, तो घरां बैठा ही भलो है। अर निया घणी इच्छा है तीरथ जाणे की, तो बट की न की एक दो बात को सुधार कर। यदि किरायो भाड़ो लगार बट घी पी रा, जणा एक दो बुरी चीजां त्याग राणो। जो बुरी चीजां एक दो त्याग सुधार हुई, जणा कीं तो भलो हुई। अर बठूं ही ज्यादा लिया, लोगां को मेल उतरियोड़ो बत्तो लेर घरां आई जी, जणा भी तो बिगाड़ो। कबीर साहब कियो भाई देख लियो फायदो के में। तीरथ नाया एक फल, संत मिल्या फल चार, सतगुरु के मिले अनंत फल, कह कबीर विचार। तीरथां हूं एक फल मिले के हिनान हो जाओ, शरीर धुप जाओ। अब पुण्य तो कद हुई जद आपां बठूं चोखी चीजां धारण करां, बुरा काम छोड़ां, नुओ चोखो नेम ल्यां कि भाई हूं तीरथ ना लियो जो आज हूं कोई कुत्ते गाय ने रोटी देर पछ मैं खाऊं, या 15-20 भगवान का नाम लेर पछ मैं रोटी खाऊं। ए यान का चोखोड़ा नेम है जणा तो फायदो है तीरथ को। अब तीरथ गया बस और घर का तले हूं तीरथ नायोड़ो, हूं तीरथ नायोड़ो, आखो दिन जण बे तो घर का तो दाब जी काटा। थारी मारी छोड़े कोनी, निंदा छोड़े कोनी, औगुण छोड़े कोनी। तीरथ नाया एक फल, संत मिले फल चार, अरे सतगुरु के मिले अनंत फल, के कबीर विचार। संत मिल जे जरा चार फल है, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार पुरुषार्थ मिल जे। और सतगुरु मिल जे जरा फल को कोई वार पार ही नहीं, अनंत फल। तो महात्मा फरमावे, सुर नर मुनिजन और ऋषिवर बांछे मरण सन्यासी का, काशी तजकर बे गया मगर में, ऐसा दृढ़ विश्वासी का। काशी के मायने एक हवा बणा दी। बे कहूं बठा का लोग कि काशी के मायने शरीर त्यागे नी बींकी मोक्ष हुवे। अब हगळा तो काशी में कियां त्यागे, भारत तो लंबो चौड़ो है, काशी तो एक है। इयान को पाखंड चला दियो बठे के करोत दीनता, करोत यानी बूढ़ा बडेरा ने ले जा ले जा जीवता ने करोत काढता। रविदास जी कबीर जी काशी में ही क्यों प्रगट हुया? क्यों? निनाण कद करां, घास हुवे जणे करां दादा। भाई घास हुई जणे काटने जान, कैसे पाने करा करा। तो अवतार बठ बठ हुया, जठ जठ पाप ज्यादा फैली। और गीता में भगवान कृष्ण कहवे, दुराचार, अत्याचार, अनीति, पाप, अधर्म घणो हुवे जण मैं अवतार लियो बीने मिटाणे वास्ते। तो काशी आपणे विद्या को केंद्र हो। पुराणी टाइम में काशी के मायने विद्या ही, पण कांई के बी विद्या के हारे हारे यान को पाखंड भी ज्यादा फैल गयो। पाले को मोटो मळो होवे नी, बीं घास बण जावे। और पाखंड यान को फैलियो काशी में कि काशी में शरीर त्यागे बींकी मोक्ष हुवे, दूजी जगह शरीर त्यागे जण गधे की जूणी मिले। एक मगर नाम को हारे स्थान हो, बोले मगर में शरीर त्यागे जण गधो बणे। अब थाने गधो कुण बणनो चाहे? लोग डरता, मगर में रहता ही कोनी। भाज भाज काशी में आंता। अब हगळा काशी के मायने शरीर त्यागे कोनी। जरा कई माँ बाप की सेवा नी करणा चाहता, धाप जाता नी, बे कहता चालो थांकी मोक्ष करा जाओ। बठे ले जार कोई तो गंगा में फेंक देता, कोई करोत काट देता। अर बे रिप्या लेता, कहता थांकी मोक्ष करावां जो अता रिप्या दो। जणा कबीर जी बठे अवतार लियो, ए लोगां ने हमजाता रे, आने क्यों निर्दोषां ने मारो थे? मारियो मोक्ष कोनी हुवे, मोक्ष हुई मन ने मारियो, शरीर ने मारियो कोनी हुवे। जप कर तप कर करोड़ जतन कर, काशी में जाय करोत लेता। अरे मरिया बिना मुक्ति नहीं होवे, मर जा जोगी अवधूता। बोले मन ने नी मारां जर ताई मुक्ति को। जरा महात्मा फेर फरमावे। हाँ, अग्नि ने जाळ्यो रे धरणी नहीं गाड्यो, अग्नि ने जाळ्यो धरणी नहीं गाड्यो। पड़ी न जम की फांसी का। पड़ी न जम की फांसी का। सेंदे बे हरि में समाया, सेंदे बे हरि में समाया। देखे फूल सवासी का वो, देखे फूल सवासी का। एक काशीपुर का वासी था, एक काशीपुर का वासी था। हिंदू मुसलम दोन्या से न्यारा, हिंदू मुसलम दोन्या से न्यारा। धर्म कर्म किया नासी का, धर्म कर्म किया नासी का। दास कहे वां कोई नहीं पहुंचे, दास कहे वां कोई नहीं पहुंचे। बातें बहुत मिलासी का वो, बातें बहुत मिलासी का। एक काशीपुर का वासी था, एक काशीपुर का वासी था। बोलो राम जी महाराज। जय हो। तो के काशी तजकर चलिया मगर में, ऐसा दृढ़ विश्वासी का। कबीर जी लास्ट के मायने काशी ने छोड़ मगर में गया। क्यों? लोगां को बहम मिटाने वास्ते। लोग कहता मगर के मायने तो गद्दो पड़े, अर काशी मोक्ष हुए। तो कबीर जी महाराज ऐसे कई बात को खंडन करियो, बोले कर्म करिया बिना कठे मोक्ष कोनी हुए, चाहे काशी में रहो चाहे मगर में रहो। भोजन बणार थाल में मेल दे, जीमे नी जदे भूख कोनी मिटे, भले होने की थाली में और चांदी की थाली में। पेट में जीमियो ही भूख भाज। भला काम करियो ही भलो भाई, चाहे किसी जगह रह जाओ, जगह काई करे। कर्म तो आपां करां भला जणा भाई, हैं? अब बम्बई घणी रिप्याली है, पण कमाई जणा रिप्याली, आपां भले रोड पर उतारो। कर्म करी जणा दाम। अब लास्ट में कबीर जी काशी छोड़ मगर में गया। जणा लोगां को बहम भाज्यो, क्यों रे कबीर जी ज्यान का भगत मगर के मांय शरीर त्यागियो, जणा को मतलब ए गधो तो बणे कोनी। आ तो 100% है। क्यों अति भक्ति करियोड़ा संत है, आंको तो पक्को ही मोक्ष ही हुए, तो अमर लोक जा। जणा बा लोगां को बहम मिट्यो, फिर काशी के मांय बे आत्महत्या करता करोत देता जकी परंपरा बंद हुई। जरा फरमावे, अग्नि न जाळ्यो, धरणी नहीं गाड़्यो। कबीर जी महाराज सतलोक गया, लारे शरीर हरीर कुछ नहीं बच्यो। क्यों बांगा शिष्य कई मुस्लिम हा, कई हिंदू भी हा, विवाद हो, बे तो क्यों जलावां, बे क्यों गाड़। चद्दर देखी, दूर करी तो आगे बठे फूल हा कमल का, शरीर कोई ने कोनी मिली। चार दाग रहित हा। क्यों बे तो एक सूक्ष्म शरीर के द्वारा ही तो तेजपुंज को शरीर हो धरातल पर आया, जीवां चेताण वास्ते, जगाण वास्ते। सेंदे ही हरि मांय समानु, देखे फूल सवासी का, एक काशीपुर का वासी था। फिर के हिंदू मुस्लिम दोन्या से न्यारा। बे झूठी बात को पक्ष ना तो हिंदू को लियो, ना मुसलमान को। वो साची ही, बी को विरोध ना तो मुसलमान को कियो, ना हिंदू। कि भाई साच तो साच ही रही और झूठ हमेशा झूठ रही। झूठो काम कोई करी तो ही गलत है। ए साचो काम कोई करी तो फायदो है। कबीर साहब कियो कि संतां स्वाद सबन को मीठा, अरे हिंदू मुस्लिम हद नहीं माने, राय दोनां की हम दीठा। बोले भाई, शक्कर की फाकी हिंदू ने दे दियो तो ही मीठी लागी, मुसलमान ने ही मीठी लागी। पण लड़ाई कांई की है? लड़ाई है भरम की, अज्ञानता की, पाखंड की लड़ाई है। अब पाखंड नहीं छोड़ी जद ताई दोनों ही दुख पाए, हैं? अब पाखंड कांई करे? पाखंड वो करे कि हिंदू की दया और मेहर मुस्लिम की। हिंदू तो कहे भाई रे जीवां पर दया राखणी, अर मुसलमान कांई कहे, मेहर राखणी। अब मेहर दया खाली भाषा को फर्क है, दोनों एक ही। ना तो मुसलमान मेहर राखे, ना हिंदू दया राखे। हैं? मुसलमान तो आपाळा को नाम लेर जीवां ने मारी, अर आपणा आपाळा को नाम लेर मारी, मांगे ही मांगे। हिंदू की दया मेहर मुस्लिम की, घट से दोन्यूं त्यागी, एक हलाल एक झटका कर मारे कबीर, आग तो दोन्यूं घरां में लागी। झूंपड़ो वे नी हाचो, बीने चाहे तूळी लगाओ और चाहे खीरा नाखो, बींको तो पापो कटे। एक तो कहे म्हे हलाल करां रे, एक कहे नहीं सा, म्हे तो झटको देवां। अरे तो जीव तो दोनों साइड में घी परो। थे कीं करो तो जीव के तो पीड़ा है, वो तो बापड़ो दुख पावे। दया भाव है, सब में परमात्मा रूप समझे, सब में राम जी है, बिना राम जी एक सुई की नोक जदी जागा खाली कोनी। फेर कबीर जी और कियो कि भाई मुसलमान की कांई कमी है? रोजा राखे, नवाज गुजारे, बिस्मिल बांग पुकारे, पूरे दिन रोजा राखे, थूं कोनी गिटे, दिन आते ही मुर्गियां मारनी शुरू कर दी। हैं? पूरे दिन 1000 रुपया कमाया, अर दिन त्यां घरां कोनी लेगो सब्जी, जरा धूळ दाणी होगी, गाय दूर गंडका ने घालण वाली बात होगी नी। रोजा राखे, नवाज गुजारे, बिस्मिल बांग पुकारे, अरे उनकी मुक्ति कैसे होवे, सांझ का तो मुर्गी मारे। वो पूरो पूरो दिन को पुण्य कमायो तो शाम का होगो पूरो। अब आपां कांई करां? हिंदू भरत एकादशी साजे, दूध सिंगोड़ा सेते। भाई म्हांके तो आज भरत है, हैं? रोजीना तो खावे आधी रोटी, बीं दिन खावे डेढ़। क्यों? घी र दूध, साबूदाना भी ल्याओ, आलू बाफळिया भी ल्याओ, हेगार। इयां को बूंगी जी 3-4 दिन गैस वाली गोलियां लेणी पड़े। नी, भरत को मतलब होवे खाली पेट रहणो, आपणो हिस्सो है जको भूखे ने देणो। भाई, आपां जकी रोजीना रोटी खावां नी, वो हिस्सो कोई भूखे ने दे देणो, कुत्ते ने नाख देणो, गाय ने रोटी दे देणी, कोई दूसरो चाहे मिनख है, आपां आपणो हिस्सो भूखे ने देवां, बा आत्मा संतुष्ट होई, आपां ने आशीर्वाद मिले, बीं भरत को फायदो हो। पण आपां तो आडे दिन ना ज्यादा खाई। हैं? भरत एक भक्ति का पूरा और भरत सब कहिए अधूरा। भरत तो भक्ति को है, भगवान की भक्ति करणी और जीवां की सेवा करणी, यूं बड़ो कोई भरत कोनी। भरत भक्ति का पूरा और भरत सब कहिए अधूरा। भरत करर भूखा मरिया अर हिनान करर हिया। के कबीर पुन तो होई कीं हाथ दिया। पुन कद होई? हाथ भलो करां जणा पुन होई। खाली न्हा लिया सा। कोई कहे ना, म्हे 4 बजे न्हावां, अरे न्हा लिया ठीक है, आपणे मेल उतर गो। तो इमें एहसान वाली बात थोड़ी है। भाई, आपणो शरीर मेल भरियो, आपां हिनान कर ली, जीव होरो होगो। पुन कोनी है, पुन तो जद है, जद आपां दूजे को भलो करां। भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साई दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी की भी आध आधी की कोर रे, हरिया बाजिंद अन्न सरीखो पुण्य जगत में नहीं है कोई और। राम जी एक रोटी दी है तो आधी रोटी कोई भूखे ने सेवा में लगाणी, आधी दी है तो पाव भाग देणो। और कह दी मैं तो पाव भाग नहीं दे सकूं, तो कहे रोटी की तो कोर तोड़ दीवे तो ही पुण्य, वो कदे निष्फल कोनी जावे। बोलो राम जी महाराज की जय।